आज की वीडियो बहुत इम्पोर्टेंट है। आज मैं आपके साथ शेयर करूँगी कि आप अपनी खामोशी को किस तरह अपनी ताकत बना सकते हैं। अपनी खामोशी को अपनी इज़्ज़त बढ़ाने के लिए इस्तेमाल करना है, कैसे समझदार और चालाक बनने के लिए इस्तेमाल कर सकते हैं। आज ये सब कुछ आपके साथ डिस्कस करूँगी, तो शुरू करते हैं आज की वीडियो। अस्सलाम वालेकुम, सब कैसे हैं? उम्मीद करती हूँ सब ठीक होंगे, खैरियत से होंगे, अपने घरों में खुश होंगे, आबाद होंगे। अल्लाह पाक सबको अपने घरों में खुश रखे, आबाद रखे, ढेरों खुशियाँ अता करे। चैनल पे नया है तो रिक्वेस्ट है चैनल को सब्सक्राइब कर ले, बेल आइकन को भी प्रेस कर ले ताकि मेरे मोटिवेटेड व्लॉग आपको टाइम पे रिसीव होते रहें। देखें, जब आप बहुत ज़्यादा बोलते हैं ना, बिना सोचे समझे बोलते हैं, तो बाद में आपको पछताना पड़ता है और ये हकीकत है। जब आप बहुत ज़्यादा बोल जाते हैं तो आप ये सोचने पे मजबूर हो जाते हैं कि मुझे ऐसा नहीं करना चाहिए था, मुझे ऐसा नहीं बोलना चाहिए था, काश मैं चुप रह लेता या चुप रह लेती। क्योंकि ज़्यादा बोलने वाला इंसान ना हमेशा दूसरों के हाथों में इस्तेमाल होता है। क्योंकि जब में हम ज़्यादा बोलते हैं ना, बहुत ज़्यादा बोलते हैं, फिर हम वो बातें भी कह जाते हैं जो हमें नहीं करनी चाहिए होती, जो हमें सीक्रेट में रखनी होती है, हम सारा कुछ बोल देते हैं। और कभी-कभी ऐसे होता है कि अगर हमारे साथ किसी ने कोई राज़ हमारे साथ शेयर किया होता है, तो हम इतना ज़्यादा बोलते हैं और इतना गुस्से में बोलते हैं कि हम दूसरों के राज़ भी बोल देते हैं। तो ज़्यादा बोलना ना हमेशा आपको नुकसान देता है, कभी भी आपको फ़ायदा नहीं देता और खामोशी, कम बोलना यकीन करें आपको हमेशा इज़्ज़त दिलाता है। कम बोलने वाले बंदे को ना हर कोई समझदार और अक्लमंद समझता है और हर कोई ऐसे बंदे से अपनी बातें भी शेयर करता है और उसको इज़्ज़त भी देता है, रिक्वेस्ट भी देता है। ये हकीकत बात है, आप सबने भी ये देखा होगा, नोटिस किया होगा। क्योंकि ज़्यादा बोलने वाला इंसान हमेशा दूसरों के हाथों इसलिए इस्तेमाल होता है, क्योंकि वो कुछ ऐसी बातें कर जाता है जो उसे नहीं करनी होती और समझदार लोग वही होते हैं जो शिकार बनते नहीं हैं बल्कि दूसरों का शिकार करना जानते हैं। अगर आप भी एक होशियार, समझदार, चालाक इंसान बनना चाहते हैं तो इन 5 जगहों पे कभी ना बोलें, खामोश रहें। ये चीज़ें आपको ना ज़्यादा समझदार और ज़्यादा पावरफुल बनाएँगी, आपकी इज़्ज़त को इंक्रीज़ करेंगी। तो चलते हैं अपने फर्स्ट पॉइंट की तरफ। व्हेन यू आर इग्नोर्ड, जब भी कोई इंसान आपको वैल्यू ना दे ना, आपको लगातार इग्नोर करे। इस मौके पे आपको क्या करना है? इस मौके पे आपको ये करना है कि आपने कुछ भी नहीं बोलना, खामोश रहना है। क्योंकि खामोशी आपको ना आपकी वैल्यू बढ़ाती है। बोलने से, वज़ाहतें देने से, माफ़िया माँगने से और अपनी सफाइयाँ देने से, इससे ना इंसान की इज़्ज़त बहुत कम होती है। आप आम रूटीन में भी अगर बहुत ज़्यादा हर टाइम माफ़िया माँगते हैं ना और अपनी वज़ाहतें किसी को देते हैं, तो उससे आपकी वैल्यू बहुत कम हो जाती है। देखें, बहुत सारे लोग ऐसा करते हैं। इन्हें जब भी कोई इग्नोर करता है, तो वो इसके पास जाते हैं, इसकी मिन्नतें करने लगते हैं, वज़ाहतें देते हैं। इसको बार-बार एक्सप्लेन करते हैं कि मेरी गलती नहीं थी। इस तरह करने से सामने वाले को ना फ़ील हो जाता है कि इसको ना तकलीफ़ हो रही है। वो अपने आप को ना कुछ ज़्यादा ही फिर समझने लगता है। आप भी समझ रहे हैं मैं क्या कहना चाह रही हूँ। और ऐसा इंसान अपने आप को ज़्यादा ओवर समझता है और फिर क्या करता है कि आपको मज़ीद इग्नोर करना शुरू हो जाता है। फिर आपको वो कुछ भी नहीं समझता, क्योंकि आप मिन्नतें माँग रहे हैं ना, उसको ऐसे मन उसकी मिन्नतें कर रहे हैं, वज़ाहतें दे रहे हैं, सॉरी कर रहे हैं। तो अपनी गलती कह रहे हैं कि मेरी गलती नहीं, एक्सप्लेन कर रहे हैं अपने बारे में, तो उसको फिर ऐसे लगता है कि इसका ना मेरे बगैर अब गुज़ारा ही नहीं है। मेरे बगैर ये इंसान चल ही नहीं सकता, मेरे बगैर इसको कुछ भी नहीं हो सकता और मैं ही बस इसका भला कर सकता हूँ। तो वो ज़्यादा फिर उसमें ईगो आ जाती है, तो वो क्या करता है कि मज़ीद आपको इग्नोर करना शुरू करता है। लेकिन अगर आप खामोश रहते हैं, सामने वाले को ही इग्नोर करते हैं, इसको ऐसे महसूस करवाते हैं जैसे आपको कोई फ़र्क ही नहीं पड़ता, तो आप यकीन करें कि अगला इंसान आपके पीछे खुद भागता है और आप ज़्यादा पावरफुल ना नज़र आते हैं। आपका जो कॉन्फिडेंस लेवल है ना, वो ऊपर चला जाता है, बहुत ऊपर चला जाता है, सामने वाले की नज़रों में। तो इस ना, और जैसे इसकी कोई ना उसको यही फ़ील होता है कि जैसे उसकी कोई औकात ही नहीं है, आप उसको कुछ समझते ही नहीं है, जब आप इग्नोर करते हैं। अगला इंसान को ना फिर बड़ा कमतर फ़ील होता है और क्योंकि वो समझ रहा होता है कि मेरे इग्नोर करने से ना तो इसको कोई फ़र्क ही नहीं पड़ा, तो इंसान कभी भी आपको इग्नोर नहीं करेगा, बल्कि आपकी इज़्ज़त बढ़ जाएगी और आपको इज़्ज़त ज़्यादा देना शुरू हो जाएगा। इसलिए हमेशा याद रखें, जब भी कोई आपको इग्नोर करे, जब भी कोई आपकी बेइज़्ज़ती करे, जब भी कोई आपको नीचा दिखाए, जब भी कोई आपको बुरा कहे, आपने ना क्या करना है, रिएक्ट नहीं करना बल्कि खामोश हो जाएँ।
اس انسان کو اگنور کریں، یہ بات آپ کو سمجھدار ہوشیار بنائے گی۔ آپ جتنی جلدی ریئیکٹ کریں گے نا تو آپ مشکل میں پھنس جائیں گے، لوگ آپ کے نا ریئیکٹ کرنے کو ہی استعمال کریں گے، کیونکہ جب ہم ریئیکٹ کرتے ہیں نا فوراً سے جواب دیتے ہیں، تو میں نے پہلے بھی بتایا کہ ہم وہ باتیں کر جاتے ہیں جو ہمیں نہیں کرنی ہوتی، تو پھر اس سے ہمارے منہ سے کچھ ایسے الفاظ بھی نکل جاتے ہیں، کچھ ایسے سیکرٹ نکل جاتے ہیں جو ہم نے نہیں بتانے ہوتے، تو پھر اگلے انسان کو موقع مل جاتا ہے ہمیں نیچا دکھانے کا، ہمیں بے عزت کرنے کا، ہماری انسلٹ کرنے کا۔ تو بہتر ہے کہ اگر آپ چاہتے ہیں کہ آپ کی عزت کی جائے تو آپ ہمیشہ خاموش رہیں۔ آپ کو نا خاموشی سیکھنی ہے، پھر خاموش رہنا سیکھنا ہے۔ اور خاموشی کا یہ مطلب بالکل نہیں کہ آپ نے سارا دن چپ ہو کے بیٹھ جانا ہے، بولنا نہیں ہے، آپ نے بولنا ہے، لیکن جہاں بولنا ہے وہیں بولنا ہے، فضول آپ نے نہیں بولنا۔ جو بہت زیادہ بولتے ہیں نا تو وہ نہ کم عقل نہ کہلائے جاتے ہیں انسان۔ اور جب آپ سیکھ لیں گے نا کبھی بھی اگلے انسان کے پیچھے نہیں جائیں گے، اور بلکہ اپنی لائف میں بیزی ہو جائیں اور خاموش ہو کے بیٹھے رہیں، تو پھر دیکھیے گا کہ آپ کی عزت کتنی انکریز ہوتی ہے اور اگلا آپ کے پیچھے کیسے بھاگتا۔ نیکسٹ، ایموشنل مومنٹ۔ جب بھی آپ اپنی لائف میں بہت مشکل میں ہو نا، پریشانیاں میں، اسٹریس میں جا رہے ہوں، بہت ایموشنل ہو رہے ہوں، اس وقت کبھی بھی کوئی سہارا ڈھونڈنے کے لیے کسی بھی شخص کے ساتھ بات چیت مت کریں، بلکہ خاموشی کا سہارا لیں۔ کسی کو بھی اپنے اندر کی کمزوری مت دکھائیں، کیونکہ زیادہ تر ایسے ہوتا ہے کہ جب انسان ایموشنل ہوتا ہے نا بہت زیادہ، تو ایموشنل ہو کر نا سامنے والے انسان پہ بھروسہ کر لیتے ہیں، بلکہ بس یہی چاہ رہا ہوتا ہے کہ مجھے کوئی شخص ملے اور میں اس کے ساتھ اپنے دل کی ساری باتیں شیئر کروں، دل کے سارے راز اس کو بتاؤں۔ انسان بلکہ ڈھونڈ رہا ہوتا ہے، لیکن یہ بہت غلط آپ کی ہیبٹ ہے، اور اس سے آپ کو بہت زیادہ نقصان ہوتا ہے۔ جب آپ کسی پہ بھروسہ کر لیتے ہیں نا تو ہم بھول جاتے ہیں کہ ہم نے سامنے والے سے کیا کیا بات کی تھی، لیکن جو سامنے والا ہوتا ہے نا وہ کبھی نہیں بھولتا، بلکہ وہ ہماری کمزوری کو ہمارے خلاف استعمال کرنا شروع کر دیتا ہے۔ اگر آپ ایک سمجھدار، چالاک، ہوشیار انسان بننا چاہتے ہیں نا، تو جب بھی آپ ایموشنل سین میں ہوں یا ایموشنل کنڈیشن میں ہوں، پریشان ہوں، سٹریس میں ہوں، تو خاموش رہیں، کسی کے ساتھ بھی نا ڈسکس مت کریں کہ آپ کو کیا مسئلہ ہے، کیا پریشانی ہے، کیا چیز آپ کو تنگ کر رہی ہے، بلکہ اس کا آپ خود سلوشن ڈھونڈیں، سلوشن کی طرف جائیں، حل کرنے کی کوشش کریں، کیونکہ لوگ کبھی بھی آپ کے ساتھ نہیں چلیں گے۔ آپ کی پریشانیوں میں کبھی بھی لوگ پریشان نہیں ہوتے، بلکہ لوگوں کو آپ کی نا پریشانیاں لگتی ہی نہیں ہیں، ان کو صرف اپنی پریشانیاں لگتی ہیں۔ اور کچھ لوگ ایسے بھی ہوتے ہیں جو آپ کو پریشان دیکھ کے خوش ہوتے ہیں، ان کو بڑا اچھا لگتا ہے آپ کو ٹینشن میں دیکھ کے، پریشانی میں دیکھ کے۔ چلاک اور سمجھدار انسان وہی ہوتا ہے جو اپنی پریشانیاں، اپنی ایموشنل باتیں ہمیشہ چھپا کے رکھتے ہیں، کسی کے سامنے روتے نہیں ہیں، بلکہ دوسروں کے سامنے اسٹرانگ بنے رہتے ہیں، اور یہ چیز انہیں زیادہ سمجھدار اور ہوشیار بناتی ہے، اور لوگ کبھی بھی پھر ان کا فائدہ نہیں اٹھاتے اور نہ ہی انہیں استعمال کر پاتے ہیں، کیونکہ جب آپ نے کسی سے کوئی بات کی ہی نہیں ہے، کسی کو کچھ بتایا ہی نہیں ہے، تو پھر کوئی کیسے آپ کا فائدہ اٹھا سکتا ہے، کوئی کیسے آپ کو استعمال کر سکتا ہے۔ تو ہمیشہ کوشش کریں کہ جب بھی آپ پریشان اور پریشانی کی حالت میں کبھی بھی اپنی باتیں دوسروں کے ساتھ شیئر نہ کیا کریں، اکثر ہم زیادہ تر پریشانیوں میں اپنی باتیں شیئر کرتے ہیں۔ نیکسٹ، کئی بار ایسے ہوتا ہے کہ ہم کسی انسان کے سامنے بیٹھے ہوتے ہیں نا، بات کر رہے ہوتے ہیں، اچانک سامنے والا نا خاموش ہو جاتا ہے، اور ہم اس گیپ کو بننے کے لیے نا بولنے لگتے ہیں کہ اب خاموشی چھا گئی ہے، چلو جی ہم باتیں کر لیتے ہیں، اور سامنے والا نا ہماری ضروری باتیں جاننے لگتا ہے، خاموشی سے سننے لگتا ہے، اور باتوں باتوں میں ہم وہ باتیں بھی کر جاتے ہیں جو نہیں کرنی ہوتی، پھر بعد میں پچھتانا پڑتا ہے، کاش میں نے یہ بات نہ کی ہوتی۔ اس لیے جب بھی آپ کو لگے سامنے والا آپ کی باتیں نکلوانے کی کوشش کر رہا ہے، سامنے والا چاہ رہا ہے کہ آپ زیادہ بولے، سب کچھ اسے بتا دے، اپنے سیکرٹس بتا دے، آپ کے جو بھی پلانز ہیں وہ بتا دے، آپ کے جو بھی گولز ہیں وہ بتا دے، تو اس وقت خاموش رہیں، کبھی بھی اپنے بارے میں زیادہ بات نہ کریں۔ جتنا آپ اپنے بارے میں زیادہ بتائیں گے نا، اتنا زیادہ استعمال ہوں گے، اتنے ہی زیادہ لوگ آپ کا فائدہ اٹھائیں گے، آپ کو ذلیل کریں گے، آپ کو نیچا دکھائیں گے۔ جتنا زیادہ لوگ آپ کے بارے میں کم جانیں گے نا، اتنے زیادہ آپ سیف رہیں گے، کیونکہ لوگ آپ کو جانتے ہی نہیں ہیں، ان کو آئیڈیا ہی نہیں ہے آپ کے ساتھ، پھر مقابلہ وہ کر ہی نہیں سکتے آپ کے ساتھ بالکل بھی۔ تو چلاک اور سمجھدار، ہوشیار وہی لوگ ہوتے ہیں جو اپنی کمزوری کسی کے ہاتھ نہیں آنے دیتے، کسی کے سامنے بھی اتنا نہیں بولتے کہ سامنے والا ان کو اچھے طریقے سے جان سکے، سمجھ سکے،
اور ان کی दल की जो कैफियत है उस तक पहुँच सके। तो हमेशा कोशिश किया करें कि जब कोई खामोश हो ना और जब कोई आपसे बातें निकलवाने की कोशिश करे, और ये तो हमारे साथ वैसे भी होता रहता है कि बड़े लोग हमारी फैमिली में भी ऐसे होते हैं, हमारे फ्रेंड सर्कल में ऐसे होते हैं, और कुछ हमारे इधर सोसाइटी में जहाँ हम रह रहे होते हैं, इधर ऐसे लोग होते हैं जो हमसे ना बातें निकलवाना चाहते हैं। और समझदार इंसान अगले को जान जाता है, और क्योंकि उसको सही तरीके से बात मालूम नहीं होती कि बात क्या है। जब इधर-उधर वो घुमा के बात करता है तो इंसान को समझ आ जाती है कि ये मुझसे बात निकलवाने की कोशिश कर रहा है। और बहुत लोग ऐसे होते हैं जो बात निकलवाने की कोशिश करते हैं, दूसरों की इधर-उधर की बता-बतू के तो आपसे बात निकलवा लेते हैं। आपने हमेशा ऐसे इंसान को जानना, और कभी भी आप बात निकलवाने वाले को आपने बिल्कुल बात नहीं बतानी, क्योंकि उसकी नीयत सही नहीं है। जो बात निकलवाना चाहता है ना, उसकी नीयत सही नहीं होती। वो कुछ ना कुछ फिर ऐसा करना चाह रहा होता है आपसे बात निकलवा के, जिससे आपको नुकसान हो। नेक्स्ट, पर्सनल इन्फॉर्मेशन। बहुत सारे लोग ऐसे होते हैं जो आपसे पर्सनल सवाल करते हैं, आपकी इनकम क्या है, फलां-फलां। ऐसी ना सिचुएशन में आपने खामोश रहना है। कभी भी किसी को अपनी इनकम नहीं बतानी, किसी को अपनी ताकत नहीं बतानी। इनकम बताने का मतलब है कि आपकी ताकत है। जब भी लोग पूछे ना आप कितना कमाते हो, असल में वो हिसाब लगा रहे होते हैं कि आपको कितनी वैल्यू देनी है या फिर आपको कैसे ट्रीट करना है। बात को घुमा दें, इन चीज़ों को सीक्रेट्स में रखें, क्योंकि कोई भी नहीं चाहता कि आप तरक्की करो, आप उनसे आगे निकलो। हर इंसान आपको पीछे ही रखना चाहता है, खुद से कभी भी आगे नहीं बढ़ने देता। और कोशिश करें कि आपने ये वाली जो चीज़ है ना, इसको हमेशा सीक्रेट में रखें। नेक्स्ट, जब भी आप किसी को इम्प्रेस करना चाहें ना, आप चाहते हैं लोग आपकी इज़्ज़त करें, आपकी कदर करें, आपको वैल्यू दें, इसके लिए आपको खामोश रहने की आदत डालनी होगी, क्योंकि खामोशी आपके ऐबों पे पर्दा डालती है। आपकी बेवकूफ़ियाँ किसी को पता नहीं चलेंगी। आपकी खामोशी आपका पर्दा बन जाएगी। लोग कभी जान ही नहीं पाएँगे आप कैसे हैं, लेकिन अगर आप ज़्यादा बोलेंगे, बातें करते जाएँगे तो लोग समझ जाएँगे कि आपको कितनी वैल्यू देनी है। दूसरों को इम्प्रेस करने के लिए सबसे बेहतर है आप खामोश रहें और सबकी सुनें। अपने बारे में कम बताएँ। ऐसा करने से लोग आपको जानने समझने के लिए पीछे भागेंगे, आपसे इम्प्रेस होंगे, वैल्यू देंगे। आई होप आज की वीडियो आपको पसंद आई होगी। वीडियो पसंद आई है तो कमेंट करके मुझे ज़रूर बताइएगा। अपना ढेर सारा ख्याल रखिएगा, मुझे अपनी दुआओं में याद रखिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।